जल्दी नांगर ढील के आ, घर में ढेरन काम पड़िस हे। त कैसे हरिया ला छोड़ के आ जाऊं का? घर के काम तो तैं करबे ना, मैं थोड़े ना करहूं। त कैसे? अकेले मैं इस रथों का या घर में जो अकेले करत रहूं? चुपचाप आथस कि मैं आंव? आथों। जल्दी आहे ते। अरे चम्मर सिंह, अतना गर्मी में नांगर जोत रही आज तरे। अरे यार, पानी गिर गे रहे त खुर्रा बखरा करत रहों, चारा धै जामे कहिके। अरे नांगर पातर तो सब दिन, अरे आ एक रही बैठ ले, बीड़ी तंबाक पी ले, खा ले। जल्दी आ रे, मोर कना समय नहीं आ रे। अरे हाँ। बैठ तू। भगा हो ऐसे हो। ज्यादा गर्राइन रे, अपन गांव के आदमी, मोर लुगाई, अपन गांव के आदमी। बेहद गर्राइन, सच में जान से मार दो जैसे लगथे। साजू बैठ रहो यहाँ ने, उनका कान जलत रहता, मुंह धक्का मार के भागी न रे। अरे जलथे साले अपन दोनों की दोस्ती ला देख के रे। जलथे। देख रे, अभी थोड़ी देर पहले मोर लुगाई बुलात रहे मोला, और अभी तैं बुला ले। गलती से अगर देखिस वेखिस त बिना फालतू के चिल्लाही मोर ऊपर। तो कसम लड़की के दबाव नहीं रहना रे। मोर लड़की के देख, मैं सकरा हो चौं, चल तेंदू पत्ता टोर के ला। तुरंत भाग गईस, ऐसा होना चाहिए। मतलब तेंदू पत्ता लगे टोरे लगे रहा है। त पहुंचा दिया मैं एक ऑर्डर में। तोर दाई के बरात जाओ मैं, तोला घर के काम करे ला बोले रहो ना, नहीं या दूसरा साथ आई के मोरे बुराई करता, चल। बोले रहो, घर में जाके काम धंधा करबे करके, तुम्हारा नौकर लगे हो का? अकेले करत हूँ। सपना मा सुरता मा बिछना मा रोई डरो रे दो। तोर बाप के नौकर नहीं लगे जो ये नौकर बन के काम करूँ मैं, समझ गए? चुपचाप बर्तन मांज डार, मैं पानी लेके आता हूँ, बर्तन मंज के रहना चाहिए। धन रे किस्मत जो बढ़िया डौका, कूद के काला रिहला बनाए लेते रे। धन रे किस्मत साटोरिया डौका। जय राम चाचा। अरे जय राम चाचा, जय राम। कहाँ से चाचा? बस, बस चाचा, बढ़िया है। अरे चम्मर सिंह के घर तक जा रहा हूँ यार, वो खल्लर के कैसे मंगा रहा है, इतना कर रहा है, इतना कर रहा है, मत पूछ के। अच्छा यार, कसम। तुम काई से काहिल भाई गए? लुगाई इतना कर रहा है दादा, ठाड़ी लात मार दे, इसमें तो मरत मरत बचे हूँ, बड़ा मुश्किल से भागे हूँ दादा। हाँ। ऐसने लुगाई में कभी जमा हुई नहीं देखी। सही में ऐसना लुगाई यार, मोर लुगाई के देख ना, मैं एक ऑर्डर में पत्थर बनवा के पहुँचा दे अब। हाँ। ऐसा होना चाहिए, है ना? राम राम भैया। राम राम। ठीक, चाचा, हाँ, हाँ, चाचा, हाँ, बढ़िया, देख समय होथे चाचा। कैसे रे चोरू? ऐसे तो कैसे इनका डाइट है, देखो, इतने से खाए ना, बड़े बड़े इनके डेट लिख कर। मैं जा रहा हूँ चम्मर सिंह के घर तक जाना। हाँ भाई। हाँ, जाए के भाई, भाई, तो क्या जाता नागपुरी थोड़ा बहुत का हाँ। झलक लगाए की। गए हूँ और ओखर लोग इतना कर रहा है, लोग यार, कसम से। तो लमा रहे हैं भाई। अब ऐसने बैठ रहन भाई हम, हाँ। ओकर साथ में। हाँ। आए है तो ना बीड़ी तम्बाक खा ले करके कहूँ हम ओखा। हाँ। आए के ठाड़े लात जब मारे है चम्मर सिंह कने, ओखर लुगाई। मैं देख के दंग रह गया हूँ। कहीं ना रे। तोर लुगाई कहाँ गइस रे? मोर लुगाई कहाँ गइस त तुही का मतलब ओखर से रे? कहाँ सिंगर ओढ़ के निकलत जो रहा है घर से? कहाँ सिंगर ओढ़ के निकली? वही पत्ता टोरवा के लाइक पहुँचा हम सकरा से ता। अरे कहाँ पत्ता टोरेला? एकदम सिंगर ओढ़ के निकलिस हे वो तो। यार, इनका इसने कैसने बतात हे यार? मैं पत्ता टोरवा के पहुँचा हूँ का? अरे जसना देखे ना वसने तो बताबो यार बुद्धू लाल। सिंगर ओढ़ के निकलिस हे। ता? दे मोर सखा के लुगाई कैसे सिंगर ओढ़ के पत्ता टोरे ले भेजिस बेचारा बा। कैसे सिंगर ओढ़ के भेजे हमार सिंगर ओढ़ कस के निकली यार बा यार। इतने कने तो जात रहिस हे रे। ऐसे? हाँ। जा तो, जा तो दाऊ तोर लुगाई देख नहीं, मुझे जांच के परी यार। नहीं। पत्ता टोरा गइस कहाँ गइस मैं पता लगाया होता ना। हाँ भैया। अब तोर बात सही नहीं निकलिस रे। तो बता हम तो ठीक है, ठीक है, जा तो देख बे। सुन बहनी, आइडे साइड पत्ता टोर, बेजा टूरे आय ने टोरे ला। हाँ भैया। हाँ ठीक है, त आइडे साइड टोर और नीचे बिल्कुल झे जाए ना। हाँ। हाँ, चलता। राखे ला राख। लुक पड़ों दो झना डौकी, छुटकी हा बहला धरे, बड़की धरे लौकी, मोर मरना होगे भैया रे, नइ राखों डौकी। केन दो दो ठे डौकी लाय कथस तैं? केन दुई दुई झन डौकी रे? चुपचाप पत्ता टोर हियाँ। अरे यार, मैं तो गाना आय गात रहूँ यार। सुख से गाना तक नइ गान दे। मन तो ना टोरही ते कने, तू कने जाऊँ। यार लुगाई तो लुगाई परेशान कर दे दादा, मोर इज्जत कना बचा ले, मैं जान जाऊँ। आई मडल की बता, क्या बताऊँ, मिल भर जाए वो। ओ मैडम, सुन तो ले। अरे सुन तो। भैया ले बुलात हूँ, रुक जा अभी। रुक जा, भैया ले बुलात हूँ अभी। अरे भैया का, सही है, बुला लेना। अरे सुन तो ले। भैया। ए भैया, फोन आया था, अभी बोलते रे। भैया। I love you नहीं रे, धोचू। बाबू, आज अपन ला ने अमीर बने से कोई ना रोक सके। आज तो बेटा ल अंबानी ला अपन ने जेब में रखूं मैं, तो टेंशन काहे लेना। अच्छा, वो नीचे पत्ता मढ़ाए तेला लाहेस के नहीं? ला लो, ला लो। अरे वो नीचे जो है एक ठो गट्ठा मोर वाले, जा लाबे जा। जा जल्दी जा, ले रख ले। मैं तोड़ के रख। अमला चांडा रे, माया म बांडा रे, काबर बनाए बैरी मोला वो। अमला चांडा रे। अबे साले। एच के मारे मोला भेजे रहस तैं हुआं। टूरे ला गाना गाना, एक एक गाय के लाइन मार रहे हस तैं हियां। फोकट में मोला भेजे रहस। उतर नीचे, तोला बतात हूँ मैं अभी। उतर। नीचे उतर। जल्दी नीचे उतर तैं। तोला गाना गवात हूँ मैं। टूरे ला हियां गाना गाय गाय के लाइन मार रहे हस, मोला पत्तन काट भेज के। उतरथस कि नहीं उतरस? उतर जल्दी नीचे उतर। कहाँ ऊपर चढ़ते जाथस? जल्दी नीचे उतर ना। मैं उतरूं। देखथों ना तोला कब तक नहीं उतरस। घर में तो आबे ना। तोला घर में देख नहीं। देखथों ना तोला कब तक घर में नहीं आवस। काय नहीं गे भाई, तो रोथस? कछु नहीं भैया, वो टूरा ने छेड़ देइसे। कौन टूरा है? वो टूरा ने लुंगी लगाइसे। अब देख तू, अब देख तू, अब तू गया बेटा, अब तू आ जा, नीचे उतर जाता है यार। हाँ। कहाँ हो गए सर? अरे यार, तो तैं नीचे उतर। अरे नीचे तो उतर। हाँ। उतर तू, उतर तू, छोड़ा तू, छोड़ा तू। उतरन दे यार। अरे भैया, बना होय, बटूरा ना होय, ओला झन मारू। सॉरी यार भाई, सॉरी। ये टूरी है कि सही नहीं ना रे। मैं बता के भाग रहा हूँ सर, कोई है कि बता ले, इसने लुगाई बताई, इसने तुम बताओ। गांव के आदमी उन्होंने भी भेज दो, बचा ले बच्ची से। साले हाँ। पहले बताते ना भाई, गरीब ला मरवाए दे। बटूरा लुंगी घेरिसे, सफेद लुंगी घेरिसे, लेकिन उत्तीच कने हवे, भगिसे उत्ती। हाँ, तैं जाता, जहाँ पहले पत्ता टोरा नहीं हुआं जाके रहे, हम ढूंढ के आथन, चल। कपटी वो धोखा दे मोला, ऊपर मीठी बोली तरी। हेलो। हेलो। हाँ, नहीं वो, तोला मैं कब से देख रहा हूँ, तो कहाँ हस तैं, ये तो बता, पूरे जंगल छान मारो मैं। अरे, आई है, लफड़ा हो गइसे। काहे हो गइस? अरे, एक ठो लड़का मोला छेड़ दे रहे, तब भैया हरे ओला मार लगाइन हे। कौन लड़का है? अरे, एक झन सफेद कलर के लुंगी घेरिसे। अते हस कहाँ अभी? मैं तेंदू पत्ता के पेड़ के नीचे बैठी। त हियाँ तो कई ठे टूरी तेंदू पत्ता तोड़थे, त कसना कलर कपड़ा पहने हस? मैं सफेद कलर की। रुक जा, मैं अभी आ रहा हूँ। बहुत बड़े पेड़ के नीचे बैठे रे ये टूरी रे। ये पूरा जंगल छान मारो, अब देख बैठी सी है। काहे हो गया? जल्दी बता। काय होगे, बता ना। ए, नहीं रोका, तैं कहाँ से आ गया रे? ये रे, और मोर यहाँ के सेटिंग रे। मतलब सेटिंग के ठेका ले हंव का रे? अरे तो मैं तो ढूंढ रहा हूँ रे, ओला रे, जब इसे रे। मोर लुगाई के खुदे पता नहीं है, मैं तोर सेटिंग के बारे में का जानहूँ रे? मोला पता है, सफेद अस करके पहने हो करके आ गया हूँ मैं। जाओ, जाओ, जाओ। भाग तो रे। ए, कहाँ? थू, थू। हट। अंगना म लोटा धनोचिया म पानी, माया दिहे लाया। कहीं देख के हंसथस, डौकी अस कहीं के तैं। डौकी से मार खाए के आबे तो ना हंसूं मैं। का बताऊं यार, डौकी अलग मारथे, गांव वाले अलग मारथे, जोन मिलथे उनिच मारथे मोला तो। अइसना काम करथे तो ना मारही। काहीं काम करे हंव? गाना गाना भी बेकार हवे का? डौकी से मार खाए के आथे रे। एक झन ला गाना सुनाए तो भी मारिस। कोन कोन से मार खाहूं मैं तेन? कस दीदी, वो एक ठो सफेद कपड़ा से पहने रहा टूरी ला देखेस का? मैं, वाह, उती कने पेड़ के नीचे तो बैठे रहे वा। सही बता दीदी, अभी एक झन से मार खा के हाँ, हाँ, देखे रहों मैं, वाह, उती कने पेड़ के नीचे बैठे रहे। चल, ठीक है। हाँ। कहाँ रह गए रे? का हो गया? ये? कौन लड़का है, बता? हैं? कहाँ है बा? अरे बता ना, का हो गया? चल, कौन है, बताही। चल बताही कौन लड़का है, आज ओकी चटनी बना के रख दे, चल। हाँ दादा, ये लड़के मिल गए ना, एकर सारी सिंगराई मैं निकाल नहीं डाऊँ एक का झटका मा ना। काने हो गए तोला? अइसने सिंगर के ते पत्ता टोरे गया है। तो तन पत्ता टोरे भी नहीं आ सकों मैं। पत्ता टोरे का, अइसने सिंगर से पत्ता टोरे का था। केने कान का दिसते कौन है? मोर गांव में पूरा मोर इज्जत का बर्बाद करवा देता है। सिंगर, सिंगर की, सिंगर, सिंगर की। काम बूता ना करब त काहे खाबो पीबो? काहे खाबो पीबो त तैं झक कर काम बूता, दादा बैठ रहा, लेकिन कम से कम तैं अपन चाल के तो सुधार। तो कैसे पहन के आस? अब मैं देखता हूँ अभी। आज तो मोखा बताई दे तोर केखर साथ में चक्कर चलथे, केखर लाइक तैं अइसना पहिनथस ओढ़थस देखा। मैं केखर साथ चक्कर लगे, कछु भी बताथस तैं। हाँ, तोर चक्कर चलथे मैं जान गया हूँ, मुई बताई नहीं आदमी। हे गे, मैं 10 ठे बात नहीं सुनो, अब टोरे जा पत्ता वत्ता, पत्ता वत्ता तक नहीं टोरो हे गे। जतना काम धाम करूँ, उतने तैं मोला सुनाथस। काहीं काम धाम करथस तैं, काहीं नहीं करथस। पत्ता टोरे के आए, तैसने सिंगर के आथे। काहीं सिंगर के भी नहीं आ सके, ले रख ले होते चले। बता, मोर भी मोर, हैं? पत्थर चपक दूँ, हाँ। अबे, तबे काम धाम करिए, मुर्च ला सुनाबे, मुर्च ला सुनाबे तबे को रे। ए भाई, अरे उत्थे रास्ता से हट के उत्थे लड़ाई करो, कहाँ हियाँ भड़का में लड़ाई कर रहा तुम? इस टूरे तो है, मतलब छेड़त रहे। कौन मैं? या? मने छेड़े हो, मने छेड़े हो। अभी ये चूम के आया हूँ। ना रे, चूम के आया हूँ। मनो। क्या? ये तो काहिला मारथस तैं? या, मोर सेटिंग ले छेड़ी त मैं ला, हाँ, पकड़ के देख, आरती उतारूं, हैं? तो लड़की ला भी छेड़न लागे, हैं? अतना गलती करबे त करबे, लौंडियाबाजी करबे। ए राम, तुम कहाँ गया? क्या मारथस तुम? ए, बेटा, हमार बहन नहीं छेड़ी तो भाई। ए दाऊ, छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो, मत मारो यार, ना मत मारो। मैं मारतो तो मारतो, तुम सब कोई आय आय के मारे जाथा एला। मोला गलती करथे कहाथे, क्या लास्ट में गलती करथे, सबके सब आय के मारते जाथे तोला बिल्कुल। आज के बाद नहीं करो, आज ना मैं गलती, मैं खुद छोड़ पत्ती हो तो खवाऊं, बैठा खवाऊं। मोला माफ कर दे, मोला माफ कर दे, मैं गलती कर डारे हूँ, मोला माफ कर दे। आज के बाद मैं नहीं करूँ ऐसना। अगर तैं मोला छोड़ के जाबे, मोला छोड़ दे, माफ कर दे। चलो डब, चल चुपचाप घर जा। नाटक दिखाही बिल्कुल, तमाशा लाजे करवा दई।